हाँ आम झरका बाटे गोटे चोर बसुचे ना कौन रहरे पुओ मो बेत कुआडे गला ओह नो आपण एमते झरका बाटे अधा मुह पुरे के काहे के पसिछन्ते घर को आसंतु नहीं नहीं मु गले सेडे बहुत पिला उपहार देबी हो नियो ए मिठा तक खाई दियो केमिति लागिला कोन मिठा ओडिया लगले बाप रे बोलो सार बते सब डाटे कलानी अरे एटा कोन बाहरुनी हाँ अरे तो जमा बाहरुनी हाँ